आदमी हूँ। अरे वाह, एगो नई नवेली शादी भइल बा, उहे वाली बात उठा के रख देले हुए। बाबा ए भैया, बाबा दुल्हावा अपना दुल्हनिया से फोन लगा के कहले बा, का हो सुमीला फोटुआ रतिया के, सुमीला फोटुआ रतिया के, जब याद तो हर तड़ी पावेला, कोरवा में सुता के चल गईलू, बाबा बाबा कोरवा में सुता के चल गईलू, निदियो नया केले आवेला, कोरवा में सुता के चल गईलू, निदियो नया केले आवेला, कोरवा में सुता के चल गईलू, निदियो नया केले आवेला। भोले बाबा जोगिया हो राम, आई भैया, हम भोजपुरी लोकगीत बिरहा गायक सूरज यादव सवरिया बाबा आज आप सब सुनत मानी सूरज यादव सवरिया ऑफिशियल चैनल के माध्यम से एक और नया बिरहा। अरे वाह, जैसे ही आप लोग हर बिरहा हर लोकगीत के प्यार देला, वैसे ही इहो बिरहा के प्यार मिली, इहे कामना बा। वाह ए भैया, आई आप लोगन के बीच में आज ऐसन बिरहा प्रस्तुत बा बाबा, जेकरा के सुने के बाद दिल तक टूटी टूटी, लेकिन पैर के नीचे से जमीन खसक जाई। ऐसन कांड भइल बा उत्तर प्रदेश के अयोध्या में, बाबा जहाँ पे हमनी सबके श्री राम के जन्म भूमि बा। वाह ई उत्तर प्रदेश ही ऐसन प्रदेश बा कि जहाँ हर एक भगवान के जन्म भइल बा। राम के भी भइल, लेकिन रावण के भी भइल, लेकिन अयोध्या में रावण वाला काम कुछ दरिंदा कह दिले हुआ। बाबा उहे चर्चा पूरे यूट्यूब पे पूरे सोशल मीडिया पे छौले बा, उहे बिरहा आप लोगन के प्रस्तुत बा, उ दलित बेटी के रेप कांड। आई कवि जी भूमिका में लिखले हुए, बाबा आज इंसान बैठा ये शैतान है, बाबा अक्सर कर्म करता केवल घिनौना, छोड़ा रहम ना कलेजे के अंदर, बाबा मर चुकी आज लगती दया की है भावना, कैरों के असमत को समझते खिलौना, भला आज किससे करूं मैं दुहाई, कोई है विधाता लगा कर बिछौना। बाबा आज आप लोगन के बीच में वह बिरहा प्रस्तुत बा, अरे वाह, जवन कहानी सुन के पूरा सोशल मीडिया पूरा देश रोवत बा। गरीब के दबावल जाला इस सुनले रहनी, लेकिन आँखी से आज के जमाने में देखे के मिलत बा। श्री राम जन्मभूमि अयोध्या में एको दलित बेटी के साथ ऐसन कुकर्म भइल बा, जैसे पूरा देश रोवते बा। वहाँ के सांसद के भी आंख से आंसू आ जात बा। कवि जी गजल में लिखले हुवन, प्रेम वाला मैटर बा, लड़कवा लड़किया से कहले बा, अरे वाह, जन्म जन्म का साथ है हमारा तुम्हारा, हमारा तुम्हारा, जन्म जन्म का साथ है हमारा, क्या बात है, हमारा हमारा, जन्म जन्म का साथ है हमारा तुम्हारा, तुम्हारा हमारा, अगर
लेकिन कवि जी भाव में लिखने होंगे मास्टर भैया। बाबा दिल में दहकती आग है और ओठों पे पानी, और ओठों पे पानी। दिल में दहकते आग है और ओठों पर पानी, और ओठों पर पानी। दिल में दहकते आग है और ओठों पर पानी, और ओठों पर पानी। बेबसी और लाचारों की सुन लो यारो कहानी, बेबसी और लाचारों की सुन लो यारो कहानी। दिल में दहकती आग है और ओठों पे पानी, और ओठों पे पानी। अरे दिल में दहकते आग है और ओठों पर पानी, और ओठों पर पानी। हाँ दिल में दहकते आग है और ओठों पर पानी, और ओठों पर पानी। अरे दिल में दहकते आग है और ओठों पर पानी, और ओठों पर पानी। दिल में दहकती आग है और ओठों पर पानी। बाबा वो कहानी के सुने के बाद कवि कितना बढ़िया लिखलन, ये पूरा देश में ये होत बा। जे जे कहानी के सुनत बा करे आंख से त आंसू आवत बा, लेकिन करेज एकदम पानी हो जात बा। आई कहानी के शुरुआत बा यहीं से। यही है भारत भगवान जहाँ आए थे, यही है भारत भगवान जहाँ आए थे, सबके मर्यादा को आकर बचाए थे। जहाँ मर्यादा की मिसाल कोई देता है, जहाँ मर्यादा की मिसाल कोई देता है, वहाँ जरूर श्री राम नाम लेता है। उसी अयोध्या के दुख भरी कहानी है, उसी अयोध्या की दुख भरी कहानी है, थाना दर्शन नगर की दुखई सच्चानी है। गांव बा सहानवा जहाँ के बा कहनिया हो, गांव बा सहानवा जहाँ के बा कहनिया हो, लिखे में बात आवे अखिया में पनिया हो। वही गौआ के 22 साल के कुमरिया हो, वही गौआ के 22 साल के कुमरिया हो, चलली भगवत सुन गांव के पहरिया हो। ए बाबूजी, अयोध्या से 10 किलोमीटर दूरी पे एगो थाना पड़त बा। जौना थाना के नाम बतावल गईल दर्शन चौकी। दर्शन चौकी से 3 किलोमीटर दूर एगो गांव पड़त बा, जौना गांव के ही कहानी बा। वही गांव में बाबूजी एगो दलित बेटी बा, जौन रात के बेला में अपने गांव में भागवत सुने खातिर जात बा। उ तो सोचल कि हम जात हैं भागवत सुने, हमरे संगे का हुई। भगवान के भक्ति में के ना जात बा, रामायण होत बा, कीर्तन होत बा, सब अपने खातिर कुछ न कुछ श्रद्धा मन में लेके वहाँ पे जात बा। जैसे लोग महाकुंभ में स्नान करे गई ने, लेकिन वहाँ दुर्घटना हो गई, के जानत रहल। ये बिरहा आप लोग सुनले सूरज यादव सवरिया ऑफिशियल पे, लेकिन कहानी बा वही अयोध्या। एक लाइन तर्ज लागल बा। और दिया कहत बा मास्टर भैया, बहादुर चाचा कहत बा, सैया के साथे मड़ैया में, सैया के
के साथे मड़ैया में बड़ा मजा आवे रजैया में। कवि जी लिखले अपने कलम से उहे रात के कहानी लिखत हुए बहादुर चाचा। भगवान के बतिया सुने लगली, भगवान के बात सुने खातिर रुकैली हा बाबा। कवि लिखलत हुए, कवि जी लिखत हुए का भगवान के बतिया सुने लगली भक्ति में बबुनी झूमे लगली। भक्ति में झूमे लगली बबुनी वही भागवत कथा में जाके बाबा। कभी आगे लिखलन का 10:30 पार जब घड़िया के करली, बिटिया के तब हो नींद लगे लगली। रात के 10:30 बजत बा भागवत कथा में बेटी के नींद लगत बा। कलश के घरे चलल जाए, नींद लागत बा तो घरे चल के सुतल जाए मुन्ना चाचा। कभी आगे लिखले का घरवा जाए के तब सोचे लगली, घरवा जाए के तब सोचे लगली भक्ति में बबुनी हो झूमे लगली। साढ़े 10 बजत बा बबुनी भागवत कथा से निकल गई अपने घरे जाए खातिर। जब घरे जात हैं तो रास्ते में का उनके पता बा कि उनके साथ का हुई। दरिंदर के मन इतना कितना बढ़ गई कि पते ना चलत बा जमाना के का हो गई बा। ये बाबूजी केहू की निगाह में का बसल बा केहू के ना समझ में आवत बा। केकर नीयत कब खराब हो जाई केकरा प्रति। और घर परिवार तो सोचत बा कि बिटिया हमार कथा में गइल बा। और जब बबुनी वहां से लौटनी बिटिया कथा से निकलल बा तो रास्ता में भइल का 3 पापी मिलल। जब 3 पापी मिलने उनके लोगन के नाम आप लोगन के बीच में बताए, लेकिन कहानी एगो तर्ज लागल बा। अरे बाबा मास्टर साहब के बड़ा बढ़िया धुन देलन हा बाबा। गोलू राजा जी के बड़ा सुपर हिट गीत रहल का हो। औरतिया कहले बा अब की के गइल कहिया रे बाए मोनवा के पापा। अब की के गइल कहिया रे बाए मोनवा के पापा। ओई बात का का ले आईबा ए मोनवा के पापा। लेकिन कवि जी भाव लिखलन है का रतिया के चलली अकेले भावनावा हो। रतिया के चलली अकेले भावनावा। रतिया के चलली अकेले भावनावा।
रोवत बा जो पापी पकड़ले होवन। मुन्ना चाचा कहत बा हाथ जोड़ी करे ले तो भैया ए सुना भैया पापी जब लड़की के पकड़ले हुए जब पकड़े तो हाथ जोड़ के दोहाई करत बाकी ये साहेबी का करत हुआ हमरे साथ। वही रास्तवा में एगो खेत बा जे मन दारू पियत रहने तीनों लोग पकड़ ले हुआ। कभी अंतरा के लाइन में लिखले हुआ रातिया में पूत पापी माने ना कहानवा खेत दरिया नवा पापी जब वो बिटिया के पकड़ ले हुवन बिटिया के लात बा लेकिन भागवत कथा के साउंड इतना तेज बा कि केहू के कान में आवाज ना जात बा। 22 साल के बिटिया के आवाज केहू के कान में ना जात बा कि केहू आके बचावे। तो पिए भैया मुहा में दुपट्टा खोस देना हो मालिक। आगे कहले बाका घरे के तनो रोई रोई पैया घरे के तनो रोई रोई पैया ए सुना भैया लेकिन पापी के जिक्रे हवस के भूत सवार रही वो कुछ ना सुनी। वो लोग दारू के नशा में भूत हुए जा। दारू के नशा इतना खराब बा जिक्रे जिक्रे धैल ओकरे जियरा से पूछा। दारू में तीनों लोग एक अपने आप के भूल गए कि हम के पकड़त हैं। लेकिन उम्मन एक नाम बतावल गईल दिग्विजय सिंह जानत रहली की बात पकड़े हुए बहुत दरिंदगी साथ कैले बिटिया के साथ इतना दरिंदगी की पूछा मते बाबूजी बता ना सकीला कि का कैले हुवन। ए बाबूजी विदेशिया के भाव लागल बा कवि जी लिखले हुवन रोई रोई चिहारे करे पापी ना गोहारे सुने हथवा से मुहावा के तबे सही तनावा बगल में पराए मारी वही पाठशाला रहले ओही के भीतर लाई गईल सयतनावा सयतनावा हो सोचे कि जुलुम होई होते बिहानवा कतरे कतरे पापी काटे लगले चकुआ से एकटे कमीना दबावे गरदनवा। ए बाबूजी जब कुल हरकत पापी लोग बिटिया के साथे कैलन तब सोचलन कि यार बिहान भर का हुई बिटिया के मृत्यु हो जात बा। इतना दरिंदगी कैल गईलू बिटिया के साथ ए बाबूजी लेकिन वो तीनों पापी नशा में अपने आप के बूथ वही प्राइमरी पाठशाला में ले जा करके एक लाइटिंग के बाथरूम के टप्पा में
ओकरे के संगे का कैलन, लेकिन जब बिटिया के जान निकल गईल बा, चाकू से कटले ना मरल बा, इधा से फोड़ले मुड़वा ना मरल बा, एक मिला के कटैया दबा दिलस तो जन्म चल गईल। जब जान चल गईल तो सोचले कि बिहान भर का होई, दुनिया तो जान जाई कि तो लड़कियां उनकर बिटिया बा, हम ही लोगन पकड़ाई, तीनों लोग अपन बुद्धि लगावत हूं उनकी कैल का जाई। कुल तो टलने, लेकिन हाथ तोड़ देने बाबूजी, पैरवा तोड़ देने, लेकिन इतना दरिंदगी बतावे लायक ना बा। बिरहा में टेरी लागल बा प्रभु जी का, अरे अवनी भी अस्क बहाती रह गई, अरे अवनी भी अस्क बहाती रह गई, अरे होता सहन नहीं अंबर की फटती छाती, अवनी भी अस्क बहाती रह गई। ए बाबूजी बहुत रोवत बा, रोवत रोवत जान चल गईल बा, इतना ब्लड उस शरीर से निकलल बा कि पूछा मत। कहो एक आदमी के पीछे 3-3 गो शैतान लपटे हैं तो जान बची, ओकरा के शैताने ने कहल जाई बाबूजी। एक लाइन तरज लागल बा, औरतिया फोन पर अपना पति से कहत बा कि राजा जाड़ा में ये हमारे राजा, राजा जाड़ा में कमना करई ती राजाई लेखा काम आई ती। जब सब सुनत बा, बिहान भइल बा, ए बाबूजी बिटिया घर पे ना आइल बा, माई के छाती फाटत बा, भाई रोवत बा कि हमार बहिनिया गइल त गइल कहवा, फौजाई भी रोवत बा। कभी लिखलन का, छछनी छछनी रोवे, छछन छछन रोवे भाई महतारी, कैसे अपने बिटिया के बिसारी। एगो माई जवन 9 महीना अपना पेट में पाल के अपने बिटिया बेटवा के जन्म दी, ओकरा साथे कुछ होई तो माई जरूर रो दे। वो हमार माई होके चाहे जेकर माई हो, माई के प्रेम दुनिया में एक सर्वश्रेष्ठ मानल गईल बा। जेकरा माई ना बा ओकरा करेजा से पूछा कुछ हो जाई, लेकिन केहू पूछे वाला ना बा। कभी अंतरा में लिखत हूँ, पापा लिखवा कैसे समाज में हो मुहवा दिखाई बे, कैसे समाज में हो मुहवा दिखाए, कैसे समाज में हो मुहवा दिखाए। पापा रोवत हवन बिटिया के याद में कि बिटिया हमार कहाँ बा, गांव देश नात रिश्तेदार सब खोजत बा कि बिटिया बात बा कहाँ, वो हमार प्यारी बात बा कहाँ।
कवि आगे लिखलन, याद करके रोवे याद करके रोवे भाभी बेचारी की कैसे अपनी ननद के बिसारी। पूरा घर नात रिश्तेदार सब रोत बा, कैसे अपने बिटिया कैसे अपने बहिन के बिसारी हम। सब खोजत बा हेरत बा कि अब ही ले आइल ना भइल कहवा। 30 तारीख के रात में गइल बा, 31 तारीख के भी ना मिलल। 31 तारीख के 2:30 बजत बा, पुलिस पहुंचल बा, कहत बा कि कहवा गइल आपके बिटिया। थाना में रिपोर्ट लिखवावल गइल बा। जब थाना में रिपोर्ट लिखवाने जाके तब पुलिस 2 बजे आइल, तब पूछताछ कर सब लिख ले बा। लेकिन पुलिस भी इतना संज्ञान में ना ले बा। काहे ना ले बा? तो सोचलस कि जमाना खराब बा, के जाने कुछ हो गइल हो। लेकिन बतावल गइल परिवार के कि बिटिया के संतुलन भी दिमाग के थोड़ा खराब रहे। ए बाबूजी खोजत खोजत सब एगो नहर के किनार पे गइल हुए, जन प्राइमरी स्कूल से 200 मीटर के दूर पर रहल। लाश मिलल बा, जे देखत बा ते बेहोश हो जात बा। देखते वो एक वस्त्र भी ना रहल बिटिया के शरीर पर, वो बहन के शरीर पर एक अंग भी ना रहल कि जवन बचल हो के सब तोड़ डाले रहे पापे। अखिया उखिया तब फोड़ देले रहने बाबूजी, फिर हम से मरल बा बिटिया। पहपट में कवि के लिखे के पड़ल। ए भैया बिरहा में पहपट लागल बा। मिलल बलसिया नहर के तरवनवा तनवा का पेला। अरे मिलल बलसिया नहर के दरिया नवा तनवा का पेला। तसा के देखी भीगेला नयनवा तनवा का पेला। केहू से दुश्मनी तोहारी हो, दिग्विजय के नमवा तब पतवली बार बार हो। कहे कि साहब दिहले सउए धमकाई तनवा का पेला। थोड़े दिन में तोरब तोर आई तनवा तनवा का पेला। बाबूजी जब पुलिस परिवार से पूछत बा कि केहू से तहार दुश्मनी तनाबा, तब झट से नाम आइल बा दिग्विजय सिंह के। जब दिग्विजय सिंह के नाम पुलिस पौले बा, तब पुलिस के डंडा जेकरे ऊपर परत बा ऊ त कुल बक दे। पुलिस खोजबीन करके दिग्विजय सिंह के पौले बा। जब 2 डंडा मरलस कहलस के बा कहानी में बकर बकर नाम बक देले, जेकर नाम बतावल गइल बा हरि राम कोरी, विजय साहू और दिग्विजय सिंह। 3 आरोपी उस दुष्कर्म किए उस बिटिया बहन के संगे। इतना पता पूरे न्यूज़पेपर, यूट्यूब, इंस्टाग्राम, फेसबुक सबको पता चल गइल बा कि रेप कांड के 3 आरोपी पकड़ा गइल होंगे। आल्हा में कवि के लिखे के पड़ल। छोटी छोटी बतिया हो ले लिया जी जनवा भैया। दिलवा
विश्व गुरु जी के आज कहेला जमनमा भैया ओही देशवा में काश दुश्मन देखा धनवा में दिग्विजय सिंह पकड़ी के गईले भैया कैले न देरी दिहले भेदावा बता तुई जनी सथवा में औरी त रहले साहब पीजे साहुहारी राम कोरी सुना भा ठेली के तक कैले पुलिस जेल के डरनवा भैया फैसला कवाने जज साहब बा सुना ए बाबूजी पुलिस तो तीनों आरोपी के जेल के अंदर बंद कर दिल लेकिन लाश के पोस्टमार्टम खातिर भेज दिहल गई पोस्टमार्टम खातिर जब भेजल गई तब तो और भेद खुल जाता और भेद एक खुलत बा कि कम से कम 1.5 से 2 घंटा लड़की के साथ बलात्कार भइल बा पोस्टमार्टम में तो सब पता चल जात बा इहो पता चलल बा कि पहले गोट तोड़ल गईल अखिया फोड़ देहल गईल मुहवा में कपड़ा भर के लोग दुष्कर्म कैले हुए बिटिया और बहन के संग सोचा भाई ये अपन भारत देश आजाद भारत देश जेके लोग विश्व गुरु कहेला हमारे प्रधानमंत्री साहब और भाषण देवेले कि विश्व गुरु हमार देश बा लेकिन यहाँ के दरिंदा लोग एक कदम पीछे ना हुवन और यो सब चीज में तो और आगे हुवन केहू के इज्जत लूटे के बाद केहू के साथ दुष्कर्म करे के बाद पोस्टमार्टम से लाश आइल बा घरे घर के का हालत बा सबके आंख में आंसू बा इतना बतिया सुनते मानत आदरणीय अखिलेश यादव के भी बयान आइल बा अखिलेश यादव जी कहले यूपी के पूर्व मुख्यमंत्री कि अगर पुलिस पहले हिरासत में ले होती बात के ऐसा घटना ना मिले कैसे कि दिग्विजय सिंह के 2 महीना पहले वो लड़की के भाई के साथ मारपीट भइल है उहे बदला लेवे खातिर दिग्विजय सिंह बिटिया के साथ इतना गलत दुष्कर्म कैले ए भैया हो बदला लेवे के बाद तो उस घर वाले से कौन दुश्मनी रह दिग्विजय सिंह रोज गौवा में आवत रहल घरा में आवत रहल लेकिन वो लड़की के भाई के मंजूर ना रहल कि रोज आवे ला कहीं एक दिन पकड़ के कुल बड़ी मार देले हुआ उहे बदला लेवे खातिर वो बिटिया के साथे कैले बाल लेकिन कवि जी खड़ी में लिखलन का पोस्टमार्टम के बादे घरवा आइले लसिया अरे पोस्टमार्टम के बादे जुटल दुआरे हो ना गरिया सबकर पर से अखिया सांसद मंत्री करेला ये नमा मिले है जरूर न्याय सुना है बिरानामा मंत्री पूरा झूठ के लड़की के बाप से कहलें कि ये बिरना लड़की के पिताजी से कहलें कि ये भैया हो न्याय जरूर मिली लेकिन कहलन का पापी के गरवा में लगावले जैसे फसिया अरे पापिन के गरवा में लगावल जई है फसिया टूट
निकल दुआरे हो ना गरिया सबकर फाटे अखिया। ए भैया जी, परिवार के आश्वासन दिल बा कि आपके न्याय जरूर मिले। ए भैया हो, वहां के सांसद आदरणीय अवधेश जी भी प्रेस कॉन्फ्रेंस में रोके लगले, लेकिन योगी जी कहले ई तो खाली ढैना फानत हन, लेकिन जेकरे देश में, जेकरे गांव में, जेकरे क्षेत्र में घटना हुई तो रोई ना भैया। आई गुरु घराने के परिचय देते हुए लास्ट में कहे के बाद, लेकिन वो परिवार के न्याय जरूर मिले। बहन के श्रद्धा सुमन अर्पित बा हमारे पूरे टीम की तरफ से। कहे के बाद लास्ट में, कुसुम पराग स्वामी दो स्वर्ग में है गमगीन, काशी और सुरेंद्र कहते आया कैसा दिन। अरे अवनी भी अस्क बहाती रह गई, अरे राम अवनी, अवनी भी अस्क बहाती रह गई। अरे सूरज ब्रिज रजनी इतना समझ में आती, अवनी भी अस्क बहाती रह गई। आप सबसे विनम्र निवेदन भाई भैया, जैसे विराह के सुनीला वैसे ही शेयर और लाइक जरूर, लास्ट में सब्सक्राइब जरूर कर दें। धन्यवाद।